21 दिन की महा उपवास के उपरांत नंग्है धर्म आयो जतरी उराँव गही उपास तोड़ाय गही उपलक्ष्य नू इन्ना नंगा गे हेद्दे गे छांती बरचका आयो बाबा, भाई बहिन और नंग्है धर्म अगुवा चितरंजन उराँवस गही ओरे ती नंगा गे धर्म बिल्ली संगे संगे नंग्है मादरो ता मुखिया सुकरा उराँव गही ओरे संगे नू धर्म बिल्ली दगरार के नरेंद्र पाड़ा। जय धर्मे। ये मादर धरती नू हेलो, बिहार के केतन सवारी, नेखय हमार माना ची, धर्म बिल्ली जल राल किरी, अदी के बाद नवा एड़पा रोपा आलर के कसे जल बानर ते के चल रही। जय सरना। आलर के सबसे पहले अपन अपन एक सब पूजन ननो, असन धर्मेस के और चाला आयो के नाम ननके, ये हे परम शक्ति सब धर्मेस, हे चाला आयो, एम इन्ना निंग्है नामे ननर की बिल्ली बना के रजा, तो एम्है एड़पा नू परिवार नू हमेशा धर्म की बिल्ली लग्गना चाहिए। इन्ना दीपावली की उल्ला नू एम इन्ना अर्जी की ध्यान करता। एम्है एड़पा नू धन या दौलत की पैसा की कौड़ी की बरकत ननके, वृद्धि ननके और पैसा कौड़ी धन बरआ दुआओं के साथ बरना चाहिए। दुआओं के साथ बरना चाहिए। एन्ने बअर की नीम दिया जलबा के पहले अपन पूजा ननो, अदी के बाद नीम अपना अपना एक संग संग नम्है गड्डी गुट्ठी रई, गुइसाली रई, और एड़पा एड़पा, चाली चाली नू, पछरी गुट्ठी नू, हुरमी अड्डा नू चीकी। ताकि जय सरना। और बल्लोर तो एन्ने मेनके का नंबर ले होके। अक्कुन नाम डंडी पाड़ार के बढ़िया से मनाओ। ओर्मा ख़ेक्खा सोदोर।